सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। लेकिन जॾहिं उहा आशीर्वाद कम कंदी आहे, उहो माहौल कम कंदो आहे, वॾो दमदार हूंदो आहे, जेको सॼा सभु कर्म कटे छॾींदो आहे। तंहिंजे करे इहो फर्ज़ इहो वॾनि ते रखियो वियो। इहो हर हिकु फर्ज़ माउ पीउ ॾाॾा ॾाॾी नाना नाना जेके बि घर जा वॾा आहिनि, इहो उन्हनि ते रखियो वियो भई पंहिंजे घर जो माहौल अहिड़ो पैदा कयो जो जेको बि ॿारु अचे उहो चिरंजीव हुजे। उते धर्म सिमरन जाप मालिक जी रहमत आसीस सत्कर्म अहिड़ा हुजनि जे हर हिक जी ॿुधी पंहिंजो पाण सदॿुधी थी वञे, हर कंहिंजी सोच पॉज़िटिव थी वञे, जिते मालिक जी रहमत वसंदी रहे, आशीर्वाद मिलंदी रहे। पोइ जेकॾहिं असां उहो माहौल पैदा कंदा त पोइ असांजे कर्मनि जो लेखो जेको बि हूंदो आहे उहो सॼो कटिजी करे असांजो पॉज़िटिव बणिजी वेंदो आहे, उहो बहितर थी वेंदो आहे। छाकाणि जेको कर्म वठणु आयो उहो बि शांति थी वेंदो आहे, उन माहौल में रही करे मालिक जे सिमरन में उहो पंहिंजो दुश्मनियूं भुलाए करे पंहिंजो पाण सॼण दोस्त साथी बणिजी वेंदो आहे। छाकाणि तोखे माहौल उहो मिलंदो आहे, उहो सभु दुश्मनियूं छॾे ॾींदो आहे उन मंदर में। जे अॼु बि कंहिंसां केतिरी दुश्मनी हुजे, कोई मौत जा मारण जी पोयूं अचनि, कोई कंहिं बि मंदर या धर्म स्थल में भॼी वञे त उते मारण घर को लवाईंदो आहे, यार अंदरि जेको ॿाहिरि निकिरे त पोइ ॾिसंदासीं। अॼु बि पूरी दुनिया में ई आहे, जेतिरा बि धर्म आहे, कंहिं बि धर्म स्थल में कोई केतिरो बि ॾुहारी हुजे, कोई कीअं बि हुजे, हाली धर्म स्थल में दाख़िल थी वियो सभु ॿाहिरों खड़ा हूंदा, ॿाहिरि निकिरे त पोइ ॾिसंदासीं, बाक़ी अंदरि न छॾींदासीं। अॼु बि इहो कानून आहे पूरी दुनिया में। तंहिंजे करे चवंदा घर खे मंदर बणाए करे रखो। जो कहावत आहे न, सभु पंहिंजे घर खे मंदर ॾिसणु चाहींदा आहियूं। मंदर ॾिसण जो मक़सदु आहे जिते किथे कोई दुश्मन दाख़िल ई न थिए, कोई मारण वारो अचे ई न। पर जेकॾहिं इन करे इहो सभिनी वॾनि ते फ़र्ज़ु रखियो वियो, इन करे घर जी शुरूआति पूजा पाठ वन यज्ञ सां कई वई। जीअं असां सभु पंहिंजे घर खे मंदर बणाए करे रखूं, असां कॾहिं कंहिं दुश्मन खे घर में अचणु न ॾियूं। अहिड़ो कोई असांजे घर में न अचे जेको असांखे घर में अची करे मारे असांजो घर मंदर न रहे। ऐं जेके जेके वॾा जेके जेके घर जा मेंबर उन ते अमल कंदा आहिनि, पंहिंजे घर खे मंदर बणाए करे रखंदा आहिनि, उनजो जीवन सदाई चिरंजीव रहंदो आहे, सदाई भागनि भरियो रहंदो आहे। पर ग़लती उते थींदी आहे जॾहिं असां पंहिंजे घर में मंदर में पंहिंजा दुश्मन पाण आणे छॾींदा आहियूं। खाधो पीतो तौर तरीक़ो अंदाज़ इहे सभु असांजा दुश्मन आहिनि, जेके असांजे मंदर जी पवित्रता जे तक़दुस खे पामाल कंदा आहिनि। जॾहिं उनजो तक़दुस पायमाल थींदो आहे, पोइ मंदर जेको आहे, घर मंदर न रहंदो आहे, पोइ घर मंदर मां फिरी करे मैखानो थी वेंदो आहे। ऐं मैखाने में पोइ सभु कुझु अलो थी वेंदो आहे। थोरी थोरी ॻाल्हि ते क्रोध साड़ जलन हाथापाई, छाकाणि त पंहिंजो होश रहंदो ई न आहे। ऐं पोइ जॾहिं असां घर बणायोसीं मंदर जे लाइ, उनखे मंदर बणाईंदासीं त उहो एतिरो पुण्य हूंदो। पर जॾहिं घर खे एतिरी सोच ऐं वीचार कर्मनि जो केंद्र बनाइण खां बाद मैखानो बनाए छॾींदा आहियूं त पोइ उन जहिड़ो वरी को पाप न हूंदो आहे, जंहिंसां घड़ी घड़ी पोसरंदा रहंदा आहियूं। घड़ी घड़ी असांजी इज़त शान मान सोच वीचार घर जो माहौल सभु कुझु उछलंदो रहंदो आहे।
पोइ असांखे पतो न हूंदो आहे असां घड़ी घड़ी जीऊं था या घड़ी घड़ी मरूं था। असां कर्म कटियाइण अचूं था, मंदरु कर्म कटियाइण जी जॻह आहे जिते यम बि दाख़िल न थींदो आहे। उते बि जेकॾहिं को ईंदो त धर्म राय खे अचिणो पवंदो आहे। ऐं जेकॾहिं मैखानो बनाए छॾींदऊं त पोइ सभु कुझु उपतो थी वेंदो आहे। पोइ वरी यम जी बि ज़रूरत न पवंदी आहे, असां पाण घड़ी घड़ी यम जो रूप वठी वेंदा आहियूं। घड़ी घड़ी असांजी पंहिंजी शिकिल ई बदिलजी वेंदी आहे। तंहिंजे करे घर जो मक़सदु आहे असां पंहिंजे सर्कल 84 जे चक्कर खे बहितर कयूं। घर जो वास्तो, रिश्ते जो वास्ता असांजा पूरा ॾिणा लाड़ी ते जेको करे आया आहियूं उहो हाणे मिलंदो, जेको कंदासीं उहो पोइ भोॻींदासीं, पोइ ॾींदासीं, लेकिन थींदो ज़रूरु। त जीअं असां अहिड़ो न कयूं जे पोइ भोॻणो पवे। भोॻूं सदा कोई फ़र्क़ु न पवंदो, कई आहे भई ठीकु आहे, कई आहे ठीकु आहे, करदो कयोसीं, ॾियणो ई आहे न, ठीकु आहे हलो, जेकॾहिं भोॻियोसीं बि सही। लेकिन अगरि ख़ुशी ख़ुशी सां भोॻियोसीं, ख़ुशी ख़ुशी सां बहितर माहौल ॾिनोसीं, त पोइ उहे पुराणा कर्ज़ा जेके दुश्मन बि ईंदा आहिनि त असांजी हालत खे ॾिसी करे या ठीकु आहे अॻु में जेको थियो सो थियो आहे, पुराणो थियो, लेकिन हाणे त जेको बि आहे चङो थियो, असांखे सभु कुझु छॾे ॾींदा आहिनि। असां वरी पंहिंजा कर्म कटे करे उहो घर खे मंदरु बणाए, मंदर खे वरी मंदरु वञो स्वर्ग ऐं महकूत ताईं पहुची वेंदा आहियूं पंहिंजे जीवन जो उद्धार में।